नाज़रीन, हमारे साथ हैं एक बहुत ही प्यारी शख्सियत, 30-32 साल से जर्मनी फ्रैंकफर्ट के करीब रह रहे हैं और बड़े जाने पहचाने चेहरे हैं। जब इनसे बातचीत हुई बड़ा मज़ा आया और फिर वाक़फ़ियत निकल आई कि ये भी हमारे अपने इलाके के हैं, रबवा के हैं, दारुल उलूम के। तो फिर बहुत सारी बातें हुई, उनका हाल चाल पूछा। तो हमारी खुशकिस्मती है कि हम उनसे छोटा सा एक इंटरव्यू ले रहे हैं और वो इंशाल्लाह दुनिया उनको पहचानेगी। उनके वालिदैन को भी जानते हैं, पहचानते हैं। हम उनके पास चलते हैं। जी अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। अपना तारफ़ करवा दीजिएगा। आपकी आवाज़ पूरी दुनिया सुन रही है, जहाँ जहाँ भी रबवा के लोग हैं, जहाँ जहाँ पाकिस्तानी हैं, इंडियन हैं, उर्दू जानने वाले हैं, वो सब आपकी आवाज़ सुन रहे हैं। अपना तारफ़ करवा दीजिए। जज़ाकल्लाह जी, मेरा नाम मिर्ज़ा ज़फ़र महमूद है और जर्मनी में तकरीबन 32 साल से रिहाइश पजीर हूँ। सूबा हेसन में फ्रैंकफर्ट के करीब ही हूँ। विद हमारे फैमिली के हूँ। माशाल्लाह 4 बच्चे हैं, 3 जो है शादीशुदा है, माशाल्लाह। चौथा भी जो माशाल्लाह तकरीबन कुछ 23 साल का है, बेटा है, वो 2 बेटे 2 बेटियां हैं माशाल्लाह। और सारे ही अपने अपनी जगह बेहतरीन सेटल्ड है। कोई मसला नहीं, कोई किसी किस्म की कोई परेशानी नहीं है माशाल्लाह। दादा नाना बन गए हैं फिर, इसका मतलब है। हाँ जी हाँ। जो पहली बेटी है उसके माशाल्लाह 2 बच्चे हैं, एक बेटा एक बेटी। अच्छा। दूसरी बेटी की जो है उसकी एक बेटी है माशाल्लाह साल की। माशाल्लाह। फिर वो बेटा है उसका माशाल्लाह तकरीबन 3 साल का बेटा है। वाह, तो घर में रौनक खूब लगी हुई है। हाँ जी, रौनक लगी रहती है। हर वीकेंड पे कोई ना कोई आता है जाता है। अच्छा। कभी हम चले जाते हैं, अक्सर बच्चे आते हैं माशाल्लाह। और हर लिहाज से अल्हम्दुलिल्लाह सब खैर वाफियत है। तो ठीक है। बाकी कुछ और तारुफ भी करा दूं कि वालिद साहब हमारे जो है वो रिटायर्ड हैं एयरफोर्स से। पहले पाकिस्तान में उन्होंने तकरीबन कोई 24 साल सर्विस की और फिर वो एज ए डेपुटेशन के उनको ऑफर किया गया कि आप फ्लाइंग ऑफिसर की जो है का जो रैंक है वो उस पोस्ट पे जाना चाहते हैं या कुवैत एयरफोर्स में एज ए डेपुटेशन के 3 साल का हम चाहते हैं आपसे करें कॉन्ट्रैक्ट और ये सहूलतें होंगी, उसमें सारे बच्चों की फैमिली वीजे रिहाइश हर चीज देंगे। मतलब है कि चाहे यहाँ रहे चाहे वहां रहे। तो फिर वाले साहब कहने लगे चले फिर हम कोई ही देखते हैं कि कैसे हैं जो कोई कंट्री है वो कैसा है। ठीक। तो वहां गए। तो उसके बाद फिर हम सारे बच्चे भी वहां चले गए। वालिद साहब ने स्पॉन्सर लेटर भेजा और हम मतलब वहां सब सेटल हो गए। ठीक। मैं तकरीबन वहां 10 साल रहा। उसमें 4 साल कुवैत ऑयल कंपनी में सर्विस की। ठीक। और 4 साल तकरीबन रेंटे कार में वहाँ जॉब की और एज ए सेल्समैन के। ठीक। और 2 साल और जो कंपनी थी कंस्ट्रक्शन वहाँ की, 10 साल वहाँ की। तो इस तरह बाकी जो बहन भाई है वो भी सब वहाँ पे सेटल हो गए। फिर उसके बाद जर्मनी आए तो उन्हें लगा कि ये उससे बेहतर है मुस्तकबिल करीब में। तो हम सब फिर यहाँ शिफ्ट हो गए। ठीक है। ये बताइएगा कि फ्लाइंग ऑफिसर की भी ऑफर हुई थी, तो ये फ्लाइंग ऑफिसर की क्या जिम्मेदारी होती है कि माशाल्लाह अच्छी पोस्ट है उनकी, ये बताइएगा ताकि। हाँ जी, वो माशाल्लाह वो ये है कि उसमें होता है कि भाई ये जो जहाज है उसको जो यानी एयरफोर्स के जहाज है दूसरे नहीं। ठीक। उन जहाजों को सारा देख दुख के चेक करके कि क्या वो फ्लाइंग के लिए तैयार है, उसमें कोई मसला तो नहीं। उसकी जो अप्रूवल है वो इनके हाथों जाती थी। तो इस लिहाज से माशाल्लाह बहुत ही सेंसिटिव जॉब थी, लेकिन उन्हें चूंकि ये इस लाइन के माहिर थे इस वास्ते उन्हें कोई मुश्किल नहीं हुई। और लंबा सा माशाल्लाह 15 साल से उन्होंने सर्विस की वहां कुवैत में। 3 साल के लिए गए माशाल्लाह। अच्छा, ये बताइएगा कि रबवा किस तरह स्टडी के लिए चले गए हम, क्योंकि हम करीबन क्लास फेलो थे। रबवा किस तरह प्रोग्राम बन गया, क्योंकि आपके अब्बा जान तो सर्विस के दौरान मुख्तलिफ इलाकों में गए हैं। हाँ, वो असल में जब हम थे उस टाइम पहुंचे थे पेशावर, यानी शुरू किया इन्होंने
جو سفر ہے کراچی، سمجھو کراچی سے نا، تو وہاں 8 سال رہے. پھر جیسے ایئر فورس میں جو پوسٹنگ ہو جاتی ہے نا افراد کی، پھر انہوں نے جو پشاور ہیڈ کوارٹر ہے پاکستان میں، وہاں انہیں ان کی ٹرانسفر ہوئی، 8 سال وہاں رہے. تو اس کے بعد پھر جو ہے نا یہ فلائنگ آفیسر کی جو جاب میں نے کہا، یا انہوں نے کہا کویت چلے جائیں. تو پھر والد صاحب نے کہا اچھا اب ہمارا گھر ہے وہاں روا میں ایک ہے، وہاں بھی پہلے بھی تھا، تو چلتے ہیں وہاں پہ، آپ لوگ سارے وہاں سیٹل ہو جائیں تو میں پھر کویت چلے جاتا ہوں. ٹھیک. تو اس طرح پھر ہم روا آ گئے. پھر ہم روا میں آ کے میں نے 9th اور 10th وہاں کی. پھر میں چلا گیا کالج میں. ٹھیک. تو وہاں سے پھر ایف اے کیا، اور پھر اس کے بعد میں اصل میں نا کویت گیا ہوں جب والد صاحب نے پھر بھیجا ویزا. اچھا، تو آپ تعلیم و تربیت، آپ نے تعلیم و تربیت کے لیے آپ کے والد صاحب نے وہاں ایک جگہ خرید لی اور آپ کو وہ وہاں رہنا پڑا. اور کس علاقہ میں آپ نے پھر رہائش اختیار کی؟ جو روا میں دارالعلوم غربی خلیل کا علاقہ ہے. اچھا، وہاں کیونکہ کالج اور سکول نزدیک ہے. تو آج کل کون رہ رہا؟ آپ جرمنی میں 30-32 سال سے والد صاحب اللہ کو پیارے ہو گئے، اللہ تعالیٰ ان کو جوار رحمت میں جگہ دے. اور پھر آج کل کون رہ رہا وہاں؟ اصل میں پتہ کیا ہے، جو اس کے بعد جب ہم سب یہاں شفٹ ہو گئے تو وہ پھر مکان دے دیا کرائے پر. تو کرائے پر ظاہر ہے پھر اس کو جا کے لک آفٹر کرنا آسان نہیں ہے. تو وہ پھر جو ہماری بہن کے جو بچے تھے وہ ان کے میاں کرتے رہے. لیکن چونکہ وہ ان کا اپنی جو ہے نا جاب ہے جامعہ کی، تو وہ بہت مصروف رہتے ہیں. تو پھر آخر ہم سب بہن بھائی نے یہی سوچا کہ بہتر اس کو بیچ دیں، تاکہ اب مزید اس کو سنبھالنا مشکل ہو گیا تھا. مکان بہترین ہے جی، وہ مکان اگر کوئی لے لیا میں سوچ رہا ہوں بیچ دوں اس کو میں. اچھا، بیچنا چاہتے ہیں؟ کیونکہ نائن بردر کے بعض دوست کہہ دیتے ہیں، آفر کر دیتے ہیں. تو آپ نے بھی یہ پلیٹ فارم استعمال کر رہے ہیں، تو کیوں بیچنا چاہتے ہیں آپ؟ یہ تو آپ نے بتایا لک آفٹر مشکل ہے، تو لیکن وہ تو زبردست جگہ ہے دارالعلوم میں، تو کیوں بیچنا چاہتے ہیں پھر اس کے علاوہ بھی؟ اس کی مین وجہ یہی ہے کہ ایک تو سنبھالنے والا آپ کوئی نہیں وہاں پہ، سب ہم یہاں پہ ہیں. دوسرا یہ کہ وہ جو اس کے بعد جو ہے نا جو مطلب ہے اس کو کوئی ایسا بندہ، اس کو کوئی ایسا سنبھالنے والا ہو، ورنہ وہ مکان جو بنے ہوئے ایسے ہیں نا وہاں پہ، جب تک اس کو کوئی سنبھالنے والا نہ ہوگا تو وہ خراب ہو جاتے ہیں. تو وہ مکان ایک ایسا بہترین جگہ پہ ہے کہ آپ کو سن کے حیرانگی ہوگی کہ وہ بالکل کہنا چاہیے وہاں پہ جو دارالعلوم کا جو بازار ہے اس کے بالکل بیک پہ ہے، اور 18 مرلے کا وہ پلاٹ ہے، اس پہ 2 مکان بنے ہوئے ہیں. ماشاءاللہ. تو اچھا، تو وہ مکان بنے ہیں، اور اس میں آپ کو یہ بھی سن کے ہوگی حیرانگی کہ 2 گلیاں لگتی ہیں اس کو. ایک سائڈ پہ 40 فٹ کی ہے، دوسری سائڈ پہ 30 فٹ کی ہے. 2 صحن ہیں، 2 گھر ہیں سیپریٹ. لیکن آج کل چونکہ رجحان ہے بڑا پاکستان میں نے دیکھا ہے کہ وہ نا لوگ اب خرید کرنا تو وہ ماڈرن قسم کے فلیٹس بنا رہے ہیں، اور اس کو بزنس پوائنٹ پہ پھر بعد میں دے دیتے ہیں کرائے پر. تو یہ میں نے حساب لگایا تھا کہ 4 فلیٹس اس کے اوپر 18 مرلے کی جگہ پہ بہترین بن سکتے ہیں. اور اس میں بجلی کا کنیکشن 2 ہے، گیس کا کنیکشن ہے، پانی کی جو موٹر لگی ہوئی ہے زمین سے، مطلب بور کرنے کی بھی ضرورت نہیں ہے. اور اس کے علاوہ جو لے گا، مثال کے طور پہ میں نے ابھی پتہ کیا تو وہ سن کے حیرانگی ہوئی کہ وہ جو ٹھیکیدار ہے وہاں پہ جو مکان بناتے ہیں، ان کو بس ایک فون کرنا ہوتا ہے، وہ آتے ہیں. وہ اگر کوئی چاہتا ہے کہ میں نے اس پہ بنانے ہیں فلیٹ، تو اس کے لیے یہ ہے کہ وہ جو ٹھیکیدار ہے وہ بولی بولتے ہیں، جو اوپر جو ہے نا جو بلڈنگ بنی ہوئی ہے اس کو وہ لوگ خرید دیتے ہیں. تو اس میں پھر وہ اینٹیں، پتھر اور بجری، لوہا اور اس قسم کا جو سامان ہے وہ سب وہ بیچ چھوڑتے ہیں کافی منافع پہ. تو میں نے لگایا تھا اندازہ تقریباً صرف اسی کی مالیت جو ہے نا اس میٹیریل کی، وہ انہوں نے بتایا کہ 5 لاکھ کے قریب ہے. بہت حیران ہوا اس چیز سن کے. اچھا، کیونکہ آپ کا انٹرویو نشر ہو رہا ہے پوری دنیا میں، اور بہت سارے لوگ کہتے ہیں کہ ہم اپنے بچوں کے لیے ربوہ میں یا ربوہ کے ارد گرد علاقہ میں جو نئی کالونیاں ہیں وہ کچھ نہ کچھ جائیداد بنا لیں، تاکہ وہ ان کا مستقبل وہاں بعض دفعہ کام آ جاتا ہے جائیداد کا. تو اگر کوئی انٹرسٹ رکھتا ہے، کوئی دلچسپی لیتا ہے، کیونکہ نائن بردر کا تو تعلق نہیں ہے اس کے ساتھ، نہ ہی ہم ان کو کہتے ہیں خریدیں یا نہ خریدیں. آپ نے اگر کوئی ٹیلی فون نمبر دینا ہے تو دوستوں کو دے دیں، بتا دیں، تو وہ پھر آپ سے رابطہ کر لیں گے. جی بتائیے گا. اچھا، ٹیلی فون نمبر میں آپ کو بھیجتا ہوں، آپ بے شک اس پہ اپنا
भेज दें, मेरी तरफ से कोई मसला नहीं है। आप बोल भी देना ताकि बाज़ लोग फिर हमारा टाइम और होता है, तो जब भी कोई प्रोग्राम सुनेगा तो आप अगर जब बोलेंगे तो फिर लोग लिख लेंगे। जी बोलिएगा। शाकला जी, मैं अपना वो बोलता हूँ, लेकिन ये है कि इसके अलावा भी यही है कि मैं फिर एक दफा कहूँगा इससे पहले कि ये जो मकान है, ये जो जगह है, ये दारुल खलील में है और जामे अहमदिया के बिल्कुल करीब, और हाई स्कूल और कॉलेज भी बिल्कुल करीब है जी। और यानी इस किस्म की जो हैं वो मैं इसलिए मैं सोचा पहले बता दूं कि ये इससे ज्यादा जो है ना फायदा मेरा ख्याल में कम ही लोगों को होगा कि अगर वो इस तरफ जरा दें जरा तवज्जो दें तो ये इंशाल्लाह कोई मसला नहीं होगा। बारह मैं आपको अपना नंबर बोल देता हूँ, ठीक है जी? जी बोलिए जी। नंबर है मेरा 017738071185। दोबारा बोल दूं? हाँ जी, लेकिन अगर जर्मनी के बाहर से करना है तो याद रखिए नाजरीन, 49 आपने साथ लगाना है, 49049। हाँ जी बोलिएगा दोबारा। अच्छा, यहाँ से करना है तो फिर 017738071185। ठीक, ये यहाँ से है। ठीक। और जिस तरह हमने बताया कि अगर कोई जर्मनी के बाहर करता है तो फिर उम्मीद है, क्योंकि ये बातों बातों में आपने ये भी बात बता दी कि आपके वालिदैन ने वो किसी अच्छे ज़माने में आपकी तालीम और तरबियत के लिए ख़रीदा था। अच्छा, अब अपना बताइए कि और कहाँ कहाँ से तालीम हासिल की आपने? मैं जी अपना कराची में जो है ना जो पढ़ा है सिर्फ प्राइमरी तक जी, और पेशावर में आया तो वो यहाँ पे मैंने पढ़ा 8वीं तक जी, और उसके बाद मैं फिर 9वीं 10वीं और फिर कॉलेज के जो 2 साल FA हैं ये मैंने रवा में पढ़ा, TI हाई स्कूल और फिर TI कॉलेज से। ठीक। उसके बाद फिर हम जो है ना चले गए कुवैत और वहाँ पे फिर उसके बाद सर्विस वगैरह की जैसे कि मैंने बताया, बड़े भाई साहब भी छोटे भाई साहब भी सब हम चले गए, तो जो अपनी अपनी जो जॉब्स थी अपनी अपनी लाइन की सब ने की वहाँ। अच्छा, क्योंकि प्रोग्राम के अभी 2-3 मिनट है, हमें पता लगा है कि आपके बुजुर्गों ने माशाल्लाह उसी वक्त बैत कर ली थी हज़रत मसीह मौद अलैहिस्सलाम के ज़माने में, तो 2-3 मिनट में वो एक बाबरकत ईमान फरोज वाक़या भी बता दीजिएगा। जो थे ना हमारे वालिद साहब के दादा जान मिर्जा हुसैन साहब, उन्होंने असल में उन्हें जब चला पता कि इमाम मेहदी अलैहिस्सलाम जो है जो यहाँ से गुजर ले, उन्होंने स्टेशन था ये जेहलम के पास ना, खारियां के रहने वाले थे, तो वहाँ जो इन पे मुकदमा हुआ था आपका भी इल्म है, बड़ा मशहूर में है, तो उस सिलसिले में बहुत दुनिया उस टाइम वहाँ गई उनको देखने के लिए, तो इन्होंने बस देखते साथ ही उन्होंने कहा कि ये चेहरा जो है ये झूठों का नहीं होगा, ये तो उन्होंने उसी वक्त बैत कर ली, यानी उसी प्लेटफॉर्म पे। कोई किताब नहीं पढ़ी, कुछ नहीं, ना कॉलेज गए ना स्कूल गए, तो ये समझिए मिर्जा हुसैन साहब से चली हमारी नस्ल जमात अहमदिया में ना। फिर उसके बाद मिर्जा मोहम्मदीन हमारे दादा, वालिद साहब मिर्जा नजीर अहमद साहब, खाक साहब, जफर महमूद, सारे भाई बहन। तो इनके अलावा जिन लोगों ने नहीं था माना, मैं आपको सुन के ये भी हैरानगी होगी, उस वक्त उनकी नस्ल जो है ना बस एक कहना चाहिए रही है, एक नस्ल, उसके बाद आहिस्ता आहिस्ता सब खत्म हो गए। ये है अहमदियत की सदाकत। हज़रत मसीह मौद अलैहिस्सलाम के बाबरकत नूरानी चेहरे को देखा जाते हैं और जाते बैत कर लेते हैं, उनकी वो बरकतें देखें कि आज उनकी नस्ल जो है जर्मनी में बैठ के उनका जिक्र खैर कर रही है। इंशाल्लाह आपसे मज़ीद इस बारे में ईमान फरोज वाक़या सुनेंगे, आपकी ज़िंदगी के, आपके बच्चों के और आपकी फैमिली के, कि किस तरह अल्लाह ताला ने बेशुमार फलों से नवाजा है सहाबा की औलाद को और उनकी औलाद को और उनकी औलाद को। तो ये था नाज़रीन बड़ा ही प्यारा वाक़या। बीच में उन्होंने ये भी बता दिया कि हमारे पास एक कतई ज़मीन व मकान वगैरह है, जो दिलचस्पी रखते हैं वो उनसे खुद रब्ता कर लें, जिस तरह एक तरीक़ेकार है मैसेज वगैरह का, क्योंकि टाइम फ़र्क होता है जर्मनी का, यूरोप का, दूसरे ममालिक से। तो नाज़रीन आप दुनिया के जिस मुल्क में भी रहते हैं,
آپ 9 بدر کو اپنا میسج بھیجیے. آپ کے پاس ایمان افروز واقعات ہیں, آپ نے کسی ملک کی خدمت کی ہے, آپ نے سیاسی طور پہ ایکٹیو ہیں, جانتے ہیں انٹرنیشنل خبروں کو, آپ مذہبی طور پہ کوئی گفتگو کرنا چاہتے ہیں تو ضرور 9 بدر کا پلیٹ فارم استعمال کیجیے. بھائی ظفر آپ کا بہت شکریہ. انشاءاللہ آپ سے سکول کے زمانے کی ضرور باتیں ہوں گی اگلے پروگرام میں. تو بڑا دلچسپ وہ ہمارا وقت گزرا ہے, بڑا ہی پیارے آپ نے انداز سے ان اساتذہ کرام کا ذکر کیا ہے. انشاءاللہ وقت تھوڑا ہے, ہم ان کا بھی ذکر خیر کریں گے جن سے ہم نے تعلیم حاصل کی. ناظرین نصیر کو اجازت دیجیے. السلام علیکم. جزاک اللہ. السلام علیکم و رحمۃ اللہ وبرکاتہ.